अभी सुन रहे हैं विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। सोही सोही नाचे के कोर में तू ना खड़ा, सोही सोही नाचे के कोर में तू ना खड़ा। डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा, डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा। सोही सोही नाचे के कोर में तू ना खड़ा, सोही सोही नाचे के कोर में तू ना खड़ा। डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा, डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा। डीजे वाला फायर दे तो सब छौड़ा छिए छौड़ी पी के फ्लाइट गे, चोलिया पकड़ दे तो तोरा ले जर लाइट गे, तोरा ले जर लाइट गे। सब छौड़ा छिए छौड़ी पी के फ्लाइट गे, चोलिया पकड़ दे तो तोरा ले जर लाइट गे। ओढ़ जतो तोरा जवानिया पखतरा, ओढ़ जतो तोरा जवानिया पखतरा। डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा, डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा। डीजे वाला फायर दे तो लाले लाले होठवा के लाली तोहर चटतो, छौरा या परटरा भुइया में बाजारतो, भुइया में बाजारतो, लाले लाले होठवा के लाली तोहर चटतो, छौरा या परटरा भुइया में बाजारतो। नीरज पंकज बनाइल तो जातरा, राकेश पंकज बनाइल तो जातरा। डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा, डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा। सोही सोही नाचे के कोर में तू ना खड़ा, सोही सोही नाचे के कोर में तू ना खड़ा। डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा, डीजे वाला फायर दे तो के छौड़ी तोहर घाघरा। विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, यमुना नगर, जगाधरी।